नाटूं थी मैं, मखा रहण दे, इस बुढ़ाकड़ नै आड़े पड़्या रहण दे। फिर क्या ना, यो तो कंधी सिंगड़ सा हो ले सै। के बीमारी हो रही है तेरे? ए, बीमारी के हो रही सै? बीमारी तो उस बुढ़ाकड़ नै कर राखी सै। अब के कर दिया उनने? नाटी थी मैं, मखा रहण दे इसनै उड़ै भेजण नै, ये डांगर संग्या आड़ा रड़ावेंगे, हम ही लागी रहवांगे आगा, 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 आगा। नौकरानी बणा राखी सा, किमे थोड़ा बहुत काम बटुआवै, ब्याह में भेज दिया वो। फिर सुणै है किसे की भाई साहब, सुणै है के? आप अपणी चलावै, वो बुड्ढा की ना नू पूछ राखै है, जणू बेरा नी के है वो। अर इस बुड्ढा नै भी बेरा नी घर में राड़ करवाणा में के मजा। ले, आ गया। हाय, राकेश कित गया है? मैं बैठ जाऊं, उठ लो थामी। क्यों, गोड्डे टूट गए तेरे? हाँ, तो चाल के आए इतनी दूर, तो गोड्डे तो टूटेंगे। फिर किन्नै कही थी तुझे जाण की? और म्हारे तै परे होके क्यों गया तो? तो बेटी, उसने भेज दिया था राकेश ने, बोला, "बाबू, मैं तो कंपनी में जाऊंगा।" फिर बाबू, मैं नाटी थी ना, मखा रहण दे, कोन जाणा ना। हाँ तो बेटी, इतना प्यार मुलाजा है, नू थोड़ी छोड़्या जा करे। सारे प्यार मुलाजे तेरे जाण तै निबड़ गए के? हैं? इब जब तेरे तै 20 बार कह रखा है, म्हारी नाक ना कटाया कर, ना कटाया कर, ओड़ै जाके तन्नै के बखेड़ा करे है कि मेरे तो बहू मारे है, मेरे तो बेटे नू करे है, मेरे नू करे है। के कर दिया हमने तेरे? ना बेटी, इसा मन्नै किमे कोनी कहा, कुछ भी कोनी कहा मन्नै। मेरा यो इब इस तरह देख ले, जाणी तो बेरा नी कितना क बेचारा बण रहा सै। मेरे आगे झूठ ना बोले, सच सच बता दे, के करे है तन्नै वहां जाके? मन्नै तो किमे कोनी कहा बेटी, मैं अपणी सूं खाऊं मन्नै। म्हारे आगे ना सूं सा ना खाया कर, ठीक सै? वा बुढ़िया तो मर गई, तन्नै अपणी गेल लेके कोनी गई के? बेटी, वा तो मर गई, वा के कहवै था मन्नै। वा के तो कह तू क्यों नहीं मरता? तेरी रांद कोनी कटदी ने, वा मरी इस तै आच्छी। तो बेटी, मन्नै वो किमे काम तो आग लगा ले रे। सल्फास की, काम तो मैं करूँ बेटी, जो कहो थारा काम। के काम करे के सै? काम करे है? कपड़े नू के नू पड़े हैं, हैं? बर्तन नू के नू पड़े हैं, अर तू चला संग सिवर का ब्याह में, किसने कही थी? कोन बेटी, धो दूंगा। धो दूंगा नी, धो दे। धो दूंगा। और ब्याह में गया जी, देख धोले जूते और देख नया कुर्ता। मैं नाटी थी, मैं कहा नहीं, यो सिमवा राख्या सै, के बेरा कित पैर के जाणा पड़े ना, सिंगर की चल दिया बटेऊ बण की ने। तो मैं क्या करूं बेटी, राकेश दे के गया था मन्नै। राकेश दे के जा, दिमाग में खराबी हो रही है राकेश का तो। सच्चाई और गेली करा के मारे। सच्चाई तो दिखे बेटी। ले, मैं धो दूं बेटा थारे लत्ते। तार दे बीच परणे परणे ने, ये जूते काढ दे, तोड़ोगे इनने। चप्पल पहर ले वे, पड़ी सै टूटोड़ी। सूधा बण का दिखावै है। देख के बण रहा सै जमाई। जणो इसे किसी बात का बेरा ही कोनी, हैं? धारण जाणा हो, इसा राजी हो जा, जमा बटेऊ बण के लिकड़ेगा घर तै। यो कोनी किसी जोगा भी, इसकी घिट्टी पे गूठा धर का मार दे ना, तो पीछा छूट जा। ए, यो मरया मरया भी सेधै कड़ियारा, यो मरया पाछै भी पांडा कोन छोड़ै। अर मन्नै कही थी, मखा गेर दे पोली में, उड़ै टुकड़े दे दिया करांगे। जी तो तू भी ना काम करवाओगा किमे थोड़ा बहुत, करवा ले भी काम। डट जा तू, तू ही नहीं है किसे जोगी। तेरे पे वो एक अपना लोग काबू में नहीं होंदा। ए, मेरे पे तो वो है काबू में कोनी होंदा। जब वो काबू में हो ना, तो यो आड़ै पड़्या रह के तीसरा तुआड़ा पावे यो इब ना पड़्या। अच्छा, उरा पड़ के कम तै कम घर का काम तो करे है। तीसरा तुआड़ा पड़ के क्या करेगी? तीनों टाइम रोटी भी तू ही देगी बना के। यो ए लोभ सेधै तन्नै, और यो ए तेरा लोभ मैं एक दिन मारेगा, देखिए। ए, ठीक सै, के आप तो मरेगी, गेली मन्नै मरवाओगी तू। मेरा दिमाग खराब तो करे ना, नहीं लुटिया तेरे खोपरे में मार के ना, तेरा खोपरा फोड़ दूंगी मैं। मेरा खोपरा मारना तो संतोष पड़दा हो तो मार दे। दिमाग खराब, सारे के सारे मेरे पल्ले ही पड़ने दे थम, गू गोबर। अच्छा ठीक सै, मैं चाय बना के ल्याऊं तेरे खातर, गरम ना हो घणी। कोई जरूरत कोनी, मन्नै ना चाहिए तेरी चा चू। जिद्दे गुस्सा हो जा सै या तो, चाय बना के प्याऊं इसने। बुढ़ापा में लाकड़ी सहारा हो भाई। बाबू। हाँ बेटा। के करे? अरे, दूध का तळा आँच बाळूं था। तो वे के करे, थम आँच बाळो तो? हैं? तो मन्ने कह दियो अरे। अरे तो मैं कर दूंगा, मेरा के बिगड़े। देख, वे किन्ने गई? कौन है? वो बेटा, नोरे नारा में जा रही होंगी। तो बाबू, थमने काम करना जरूरी है कि? अरे तो आप कर लेगी वे। अरे बेटा, अरे ठाली पड़्या भी के करूंगा मैं, हैं? छोड़ दे, मैं बाळूं आगे। अरे तो मैं बाळ दूंगा, तू बेटा मुंह मां धो ले। आ रहा था क्या, सारा दिन हो लिया। थम बुढ़ापा में ये काम करदा अच्छा लागोगे? अरे तो बेटा। है, हमें रह करना बाबू। हमें कह कह रखी है, आराम कर लेके, ना काम में बाजेगा, ना काम में बाजेगा। अरे तो समझ में कोनी आवा किमे भी। समझ में तो सारी चीज आ रही है। अच्छा, यो चश्मा तो महंगा बनवा लिया बेटा, गलत करया तो नहीं हो? बाबू, तेरे तै महंगी के चीज हो सके? नहीं। इसका लेंस बहुत बढ़िया है। हाँ ना, दिखे भी सुथरा है इसते तो। हाँ। ये तो दूर का आदमी भी दिखण लग गया। और पहली तो ये न्यू कर लेंदा ना, तो भी कोनी दिखदा। उस चश्मे के तो है ना, वो जमा के तो दाने ही दाने हो रहे थे। ठीक रहा बेटा तू। चल खड़े हो थामी, वे बाल लेगी आग, आप दूध तातो कर लेगी। बेटा, आग बाल दूंगा ना, तो दूध गर्म हो जाएगा। और वे बूढ़ी आवेंगी ना, थकी हारी आवेंगी, ठीक? और तू अपना ना हाथ मुंह धो ले जा। ओहो बाबू, नू बता, वे कोई लामणी करके आवें के? एक घेर में तो काम करके आवे है। अरे बेटा, घेर का काम भी के न्यू हो जाए के? तू तो जाए के कुर्सी बैठ जा, आई समझ में? अरे ये दोनों बहू कितना कायलो हैं, सारा घर का धंधा करे हैं, मेरी भी सेवा करे हैं, दवाई पाणी भी देवे मन्ने, चाय पाणी बना के देवे हैं। बेटा, बहू भी बहुत काम करे था, मन्ने ना सोचियो कि हम काम करां हाँ। तो बाबू, बाबू। हाँ। दवाई पाणी ली कोनी ली? दवाई ली थी बेटा। हाँ, वो सांस वाले कैप्सूल भी दो तीन के बच रहे हैं, वह भी लेके दिए थे मैंने। डॉक्टर ने फिर के कही थी? के? ज्यादा हांडा फिरी कोनी करनी। अरे तो हांडा फिरी करूंगा ना, तो ये गोड्डे चलेंगे। गोड्डा तो चलेगा बाबू, सांस तो उठेगो। आई वो दवाई पाणी लाग जे। यो सांस से बंद हो जाना है, तो पेंडा छूट जा। बाबू, किसी बावली बावली बात करने लग गया। अरे, मैं स्याणी बात करूं, तेरी माँ के ले जाके बात कर लूंगा ऊपर। दो। अच्छा। हाँ, दुख सुख की। हमने जरूरत कोनी के बाबू की? अरे, तो जरूरत सही घणा है लिया बेटा। बाबू, माँ तो देख रही कोनी। बाबू को सर होवे। हमें भी सही सब बोल बोल के क्यों खामखा त मरवाना है? देखिए, तकलीफ थारे। थमें बाजो नू, यो भी काम मैं कर लूं, यो भी मैं कर लूं। सारी उम्र थोड़ो कमाई होगी बाबू। बेटा, हैं? ये नू कहा करे, जब तक यो लालच हो ना आदमी के, इतना जिंदा जी आदमी के नू लागी रहे, मैं मेरे बेटा खातर बेरा कोनी के कर दूं, मेरा पोता पाती खातर बेरा नी के कर दूं। ठीक, सारा सौदा जोड़न के रहा करे। हर इस चीज तै तो उसे टाइम पेंडा छुट्या करे। तो बाबू, इब तो पढ़ा दिया, लिखा दिया, राहुल है, वो नौकरी लाग गयो, ना मन्ने रोजगार मिल गयो, इब के कमी है थारे, नू बताओ? कमी किमे कोनी। हैं? कमी ये भी है ना, मोह ममता या तो छोड़, आराम का नाम लो, आराम करो। अरे तो बेटा, राम का नाम भी लेऊं मैं, उड़ै जाया करूं, ओम शांति आलियां धोरै सत्संग में उड़ै सुण के आया करूं, भगवान के भजन भी गाया करूं मैं भी उनके, और सुण्या भी करया करूं। हाँ, तो या बहुत अच्छी बात है, लेकिन मन्ने तो कोनी लगे बाबू, थारा काम में तो दिमाग कोनी हटे 24 घंटा ही। चलो खड़े हो। हाँ, चल, चल माऊ, चल। एक वो दो अम्मी क्या हो, मैं कह दूंगा की हो, आ जाओ। हे बेबे, नाच नाच के पैरां में इसा दर्द हो गया, जांदी मैं तो बाबू पै चा बनवा के पीऊंगी। मेरे तो खुद गला दुखण लग गया। इतने गीत गावे है, जणू और कोई है ही कोनी गीत गाण आला। ये तो गला का आपे नाम लेगी, जाणे इसने पायां का नाम ले दिया। कदे काम की ना कदे। अक मैं तो थक गई बेबे यार, तू काम कर ले ना। बहाना पहली आ जा। तू ना बकवास कम करे कर मेरे आगे, ठीक सै? घर का काम करने नै सै वो, हमने ठेका कोनी ठा रख्या। आप ये रोटी बना देंगे, सब्जी आप बना देगा, आजा। मेरे बस की ना रोटी भी बनानी। ये तो चाल महारानी बे, कसूती सै तू तो। मतलब हद है तेरी, है? तन्ने मैं ही बुरी लागूं? कोई ना, तन्ने मैं बताऊंगी बाद में। मेरी बात सुन, बुरी कोनी लागदी, और थोड़ा ना ध्यान भी रखा कर, घणी वो ना कर, मुंह खोल देगा ना तो मन्ने तो घर तै बाहर ने काढ देगा। मेरा देवर तो बाहर ने जा रहा सै, और ये तो आड़े ही गड़े सै। के बेरा किस टेम आ टपके, मन्ने इसका भी तो बेरा ही जा सै। ओहो, तन्ने सच में डर लागे है? ये फालतू के ना डोंडरे मेरे आगे ना करे कर, ये तेरे ड्रामे ना दुनिया के आगे चाले है। ए बेबे, दुनिया आगे तो ड्रामे करने ही पड़े हैं, तन्ने बेरा कोनी आज का जमाना। इब के हो गया? बाबा, के करूं, तन्ने अपना पति बाण गाना शुरू कर दिया, मेरे पै तो कोनी सुना जा। ए ठीक सै बेबे, मैं भी बैठ गई आड़े। इब किसे ने कह दे चाह की घुट बना के ल्या दे। तेरा बाप बैठा अंदर, उन्ने मारूंगी रुक्का, रामफल ने। तेरा सुसरा बैठा सै, उसने मार दे रुक्का, मेरे बाप ने क्यों मारे? बुला ले, आ जाएगा। मैं क्यों बुला लूं? चाह तो तन्ने पीनी सै, तू बुला ले। अच्छा, मन्ने कही थी चाह की? तो? तेरा इलाज करवाना पड़ेगा मंजू, मन्ने लग रहा है। चाह की तो मन्ने कही थी, उड़ै भी तो नू कहने लाग रही थी, जाके कि मैं काम ना करूं, और मन्ने तो चाह चाहिए, बनवा ले कह की ना, चाहे किसे बनवा। मेरा लोग तो सै कोनी उरै, जो मैं उस पै कह के चाय बनवाऊं। फिर बाहर जा रहा तो के है, अरे खांदी कोनी, काम तो करना पड़ेगा। बाहर जा रहा सै। तू नू बता दे, चाहवे के है? क्यों मेरा दिमाग सड़ान ने फिर रही है तू? ए बेबे, चाह की कॉपी चाहूं हूँ, बना दे ने। एक बात बताऊं तन्ने मैं, उस चाह में ना जहर मिला के तन्ने प्या दूंगी मैं। मेरे तो बुड्ढे हो ज्यादा है, तू मेरी आंखां में खलण लागी। ए, तू तो चाह बनाओगी, फिर उसमें जहर मिलाओगी और मैं गला घोट के ना मार दूंगी। मैं, आ तू आ पहले, ले, ना। एक क्यों लड़ाई करण लाग रही थी अड़े? हाँ, गाल में बैठी अड़े, सबने सुनाण लाग रही। लो, चा पी लो, मन्ने बेरा था थम। हाँ। कौन है इस बुड्ढा के काम है? कौन है हम? ये थम मेरे छोरे की बहू सो। अच्छा, तो इसमें चा पियोगे, हैं? ये बेटी, ये खराब होते मैं तो जिद लिया गाल के। तो खराब नहीं होवते ये, तन्ने बर्तन मांजने पड़ जा, ज्यां तै लेके आया है। ना बेटी, बर्तन तो मांज। कामचोर हो रहा, कामचोर है। न्यू सोची कदे बर्तन धोने पड़ जां नै, डिस्पोजल हम गाल के ल्याया सै। धर दे ना, पर बैग आ दे, हमें कोन पीवां इसमें। ये पी लिया, खराब होगी बेटी, नहीं तो। इसने ना लेके हाथ में तो खिंडा दूंगी। चुपचाप चाय दूसरी लिया बना के। ठीक सै बेटी, दूसरी जाऊं बना के। और 2 मिनट में वापिस आ जाना चाहिए। आया। और दूध में पत्ती गेर लाइए। देख ले कितना स्याणा बना है, डिस्पोजल में पियावे चा। तने वो रसोई में धरे क्यां खातर राखे, तने बेरा कोनी आंधा माथा आला? तने मैं ही बुरी लागू हूँ के? हैं, पहले ना बोलिए, बोलिए, तू बोल पहले। मैं न्यू कह रही हूँ, बुड्ढा के चक्कर में ना मारिए, आइए तू। फोड़ दूंगी बिना काम, फिर मेरी बेबे कड़ तै लाऊंगी मैं इसी। रहने दे, हाँ, छोड़ दे। बता दिया मैंने, मेरे गेला फालतू ना बोल्या कर। अच्छा तो बस ही महारानी, आज चा पीवांगे। एक बात बता, ये बुड्ढे का डर खत्म हो गया, मन्ने न्यू लागे है। बेबे, तू इस बुड्ढा बुड्ढा ने कोनी, तू मन्ने भी डराण लाग रही सै। तू नू बता दे, मेरे गेली मिल के रहवै सै कि तू मेरे गेली के चाल खेल रही है? कदे तो तू गरम हो जा सै और कदे तू मेरे आगे अच्छा प्यार दिखाण लाग जा। बेबे, तेरी बात नहीं समझ में आ रही मेरे तो। एक बात सुन, आप ही दोनों आपस में न्यू झूठो मूठो की लड़ाई करते रह गए नी, तो इस बुड्ढे ने न्यू कोनी लागणे का कि हम उसने टॉर्चर करण लाग रहे हैं। हाँ। उन्हें न्यू लागेगा इनकी तो आपस में भी नहीं बनती, ये जदी तो मेरे गेला न्यू लड़े है। मैं तो न्यू ही सोचू थी, अक तेरा गू खाणा दिमाग है, तेरा तो अच्छा दिमाग है। दिमाग, मैं न्यू कह रही हूँ, इज्जत कर लिया कर थोड़ी बहुत ही, नहीं अपने लोग पे एक फोन घुमाऊंगी और तू ले जाकर ठा के, जहाज में बिठा के। अच्छा, तू जाके दिखा, एक दिन भी ना लिकड़न दूं इस घर में तो तने। हाँ, यही तो बात। अक अंधा भावे ना और अंधे बिना नींद ना आवे, तेरा तो वो काम हो रहा है। बस तो यो हो रहा है मेरा तो। तू के सोचा है, अक पैंडा छुटवा के मैं उड़ चली जाऊंगी गेली, तन्ने ना जाण दूं मैं। हे बेबे, इब तो ऐसा काम हो रहा है कि लोग बगैर तो जी लाग जा, पर तेरे बगैर कोन लागे मेरा। बेबे, इसी भाण मिले कोनी तने, और खास करके दुराणी जिठाणी की किसे की ना बनदी, अपनी तो इसी बना है, पड़ोसी भी देख देख जला सै। चल, पहले उसने जलावांगे, इब लग चाय कोन लाया बना के। चल, आजा। म्हारी छाती में जम तो यो हो रहा है, इसने निपटाना पड़ेगा। ए, तू ना थोड़ी सी नीची आवाज में बोल ले, बेरा कोनी, कोई सुन लेगा ना, तो तेरे जेठ का आगे बता देगा मन्ने तो। फेर जेठ, फेर जेठ, मैं नू कह रही हूँ, उस बुड्ढे ते पहले ना मैं तन्ने विधवा कर दूंगी और अपने नाम का तेरी मांग में सिंदूर भर के ना अंदर बिठा दूंगी तन्ने। मेरी बात सुन ले, किम्मे कह ले चाहे, या बात नहीं कह देगी अक विधवा कर दूंगी, नहीं तेरी मेरी बिगड़ जाएगी, ठीक सै ना? अच्छा, सच्ची में बिगड़ जाएगी? हाँ। तो एक काम करना, झोला झंडी ठा और अपने लोग की बाजू पकड़ और उड़े ते निकल। अच्छा, तू तो घणी स्याणी सै। बाबू राम राम। के करण लाग रहा है यो? देख खांसी। राम राम। या मन्ने दे झाड़ू। तू झाड़ू काढ, भाभी और की तो उनकी। यो, आड़े। भाभी और दूर ही है। राम राम भाभी। राम राम। किसने कह दी थी झाड़ू काढण की? ए, मैं काढण लग गया था बेटी। क्यां ते? बस। घर पे बैठ कर आराम कोनी करा जांदा के? थारी आसंग सै ना, थम काम करो घर ने बुहारी, मेरे ख्याल तै बर्तन ही मांज दोगे। राम राम नणदोई जी। राम राम। बुहारी बर्तन क्यां तै मंजवावांगे हम, हम कोनी घर में। ना। भाभी, जो दिखे वो ही बोलना हम तो। ना बेटी, नकी मैं कोनी, मैं लाग रहा था मेरी आंदे ही पाड़ दिवाड़े करण लाग गई के? के कहण लाग रहे हम? ना बेटी। बाबू, हाँ, ना कही तेरे ती काम करण ना की? कोनी कही बेटी, कोनी कही। भाभी, मैं तो किते पाड़ तुआड़े ना करती, ठीक सै नी? तू खामखा सिर होवे सै। बोलो ना। तो बाबू। बस इबे। है ना, माँ हो ना, ये भी, ये तेरी भाभी माँ वर्गी है, ठीक? कोनी, थारी हालत देखियो, अरे धूल माटी ना करया करो, आप कर लेंगी ये। खांसी में तो जमा कुछ होंदे आओ थाम। दवाई पानी टाइम पर ले हो कोना, वे भी छूट रही है। दवाई पानी ले बेटा, चलो बैठो ना, आजा। बातें कोनी सुनते किसे की, ठीक? बहुत समझाऊं हूँ, मैं कहा दवाई ले ले करो, परसों भी दी है दवाई ला के, वा देख कमरे में शीशी धरी है। तो पूछ ले, आधी शीशी भी कोनी पी। तो भाभी, तो हम दे दिया करो ना टाइम सिर। अच्छा, बाबू का ना ध्यान रहे। बालक सै के गुंडी दूंगी जो इसते। ना बेटा। बूढ़ा और बालक एक से हुआ है। बेबे, फिर एक काम कर, ले जा अपने घर ने, जा। मैं तो कहूँ हूँ, ले चल। देख ले स्याणा। बेरा कोनी अड़े के और नाल दब रही है। बेटा। जाण का नाम ना लेंदा। बेटा, घर छोड़िए कोन जा, जा। अर नू कहा करे, बेटी कहे ना, बाप कोनी खटा करे। बाबू, जब छोरे और बहू ना हो ना काम के, तो बेटी भी राख सके है, जरूरी कोन्या। तो कौन? याही तो बात सै ना बाबू, फिर तो नू कहे है कि मेरी छोरी ने देख कर राजी कोनी, इकी जुबान तो एक हाथ की निकल रही है। इन्ना आए 2 मिनट कोनी होए, अरे तुझे भड़काना शुरू कर दिया, नू या फोन पर भड़कावे है। ए तू रहण दे ना, क्यों मियां मीठे चोपड़े लावे सै? बेटी। मन्ने सारा बेरा थारा। फिर बेरा है तो किन्ने बुलाई, तुझे न्यूंदा दिया था के? बेटी, मैं मेरे बाप धोरै आई हूँ, ना कि थारे धोरै। थारे तै तो कोई आस कोन्या, यो जीवे है इतने तो आवांगे। रुक जा, बोल ना, चुप हो जा। डटे ना रही। मेरी सेवा खूब करें बेटी, ये तो मैं मेरी मर्जी तै काम करूँ का, आप बैठे बैठे के हाड गोडे ना जुड़ जाए, जित लागूं मैं काम कर। हाँ, ठीक सै, जाऊँ मैं। ठीक सै बेटा। 10 एक दिन बाद आऊंगा। चाय पानी तो पी जांदे। बस जी, पी ली चाय पानी। चाय तो पिए जाओ बेटा। इनका आप गरम दिमाग सै। आप गरम दिमाग होंदा ना, तेरा थपेड़े मार के इतना सुधारदा। तेरे इसे लक्षण कोनी करा था, जिसे तो तेरा हो रहे है। थारे आले लक्षण ना करती मैं, जो थपेड़े मारेगा मेरे। ठीक सै ना? ठीक, हमने बकस, अपने बाप ने ले और उरे तै निकल। निकल जाऊंगी, ठीक सै नी, थारा बोझ हो रहा है ना, तो कोई जरूरत ना सै। किम्मे नी तेरे बस का, मैं तेरे की नू कहूँ हूँ, तू इसने बुढ़ा ने भड़कावे ना, ठीक है? और बाद में किम्मे कोनी रहना तेरे अल्ले पल्ले। मैं किते ना भड़कांदी, जे बाबू मान जा ना, तो थारी सुननी ना पड़े, मैं तो इस घर का लखाऊं भी कोन्या। तो कौन कहे है तने? न्यूंदा दिया था, फोन करा था किसी ने, लेकिन ना, तेरे बाप ने और तन्ने फ्री के टूक खाने की ना आदत पड़ रही है। क्यों, तेरा आदमी तो तेरा पूर कोनी पाड़ सके? फ्री के टूक, थमने ही महल चढ़ाए होंगे, मेरे बाप की कमाई खाओ हो इब लग, जब खुद कमाओगे ना, बेरा पाट जाएगा थमने। ओ, कितना कर दिया तेरे बाप ने। ठीक सै बाबू, जा, माथा ना मार, काम कर तेरा। चल बाबू। आई बाबू आली, इसी होंदी ना बाबू आली, लेके जांदी बाबू ने अपने घर में। ये तो ले जाऊंगी, तेरे भरोसे ना छोड़ रख्या मैंने। बस, बस। ये बाबू ए ना मान रहा मड़ा सा। कह दिया करे नी, इन्होंने तो आग लगाण आया करे, तन्ने अपनी बात सच्ची करके दिखाण लाग रही है तू। बेटी रजनी, कोई ना, ना बोल। माथा मारे तेरे गेल। बैठ जा बाबू रे, सांस उतर जाएगा। हाँ बेटी। बाबू। हाँ। तू क्यों वीरान हो रहा है? मैं कोनी वीरान हो रहा बेटी, मैं सही हूँ। तू मेरे क्यों बुढ़ापा में डांगर हंडावे है? और तू क्यों जिद बांधा करे? एक रात आओ तू खड़ी खड़ी, उस दिन तो आराम से आया कर बेटी, ना बोल्या कर। क्यूकर चुप रह जूं, देखे थारी क्या हालत कर राखी सै। मेरे तो नू ना समझ में आंदी, बेटी क्यों ना राख सकदी बाप ने? क्या हालत हो रही है मेरी? सही हूँ मैं। हाँ, सही हो, बुढ़ापा में झाड़ू बर्तन ये कराण लाग रहे हो, सही है। बेटी, मैं मेरी मर्जी तै करूँ, ये कोनी करवांदी मेरे कन। मन्ने तो बेचारी उस बैठे ने भी कोनी ठावे ये। म्हारे धोरै तो कदे ना करया बाबू। बेटी, तेरी माँ जिया करदी जी तो, हैं, वो आप करया करदी। तो इब दो बहू आ रही सैं तेरे, ये ना होंदी ना तो नू कहंदे, हाँ भाई, घर में कोई करण आली कोन्या। ठीक सै बेटी। कोई आ गई प्रियंका? राम राम भाभी, इब्बे आई थी। बताई भी कोनी, नू किस तरह आ गया अचानक? अच्छा, इब कार्ड छपवाने पड़ेंगे के बताण खातर अक मैं आऊं सूं? मैं तो पूछूं सूं, नू किस तरह सिर ना आ रही है? बेटी। सासरा तो गुड़ के आई सके। नू किस तरह? कोई आए, कोई जाण लाग रहे सो? बस इब्बे आया था, इब्बे जाण लाग रहे हो। के बात है? मारपीट के छोड़ के जाओ के छोरी ने? मारपीट के? मैं क्यों मारूं था, पीटूं था उसके? मन्ने जी तै अच्छी लागे सै वा। इतनी अच्छी लागे है तो तीसरे दिन क्यों गेर के जा करा आड़े? अरे भी बता दे, तू ही आ रहा सै अक वा भी आ रही सै? पहली बात तो या, वा जिद्दी कर ले सै अक मन्ने मेरे बाबू तै मिल के आणा सै, ना मैं भेज के जमा भी राजी कोन्या। अरे इबी छोड़ के आया हूँ घर ने, बोला 10 एक दिन रहूंगी। इसका मतलब आ रही है वा भी? इतने चौंको ना थम, ठीक सै, अगली का घर सै, बाप जीवै सै इबे। एक बात बता, थारा नाज की कमी सै के, हैं? ले तीसरा दिन आड़ा पटक के भाज ले। म्हारा चार चार टंकी भरे ना नाज की, ठीक है, थारी ना थैली ना लेंदे। थैली बेरा कितनी महंगी आवै सै, तम तो गुण लागोड़ा चून खाओ सो, वो उस मोटी का हजम नहीं होंदा। क्यों? जिदे तो वा इतनी फूलदी आण लाग रही सै। रहण दो, थम साफ सुथरा खाण आले हो, मन्ने बेरा सै जिसा थम खाओ सो। के बात है? हमने क्यां की कमी छोड़ी जिस दिन आड़ा आए सो, हैं? दही में चूर चूर की दी सै। रहण दे, दही में को चूर के रोटी भी खाया करे, उल्टा दिमाग की लुगाई। उल्टा दिमाग के तो थम ही सो, हमिन तो नू बेरा सै अक घी में और शक्कर में चुरा है, थमिन तो दही में चूर चूर खाई सै आड़े। देख मंजू, मेरे माथा मारण की आसन कोन्या, वा कह दे उसने छोड़ जाऊं सूं, मैं थारा बड़ के भी राजी कोन्या। हम ही कोनी, वा कहंदी होगी, हमने कोनी चाहिए, ले जा उसने। हाँ तो ले जाऊंगा, 10 एक दिन रह ले है। 10 एक दिन, 10 दिन के आड़ा बता, चून सा बढ़ रहा थारा, 10 दिन है। शर्म तो कोनी आंदी थमने, थारा वो बूढ़ा मार तो माणस। शर्म सै कोनी, हम तो जमा बेशरम हो रहे हाँ, और बेशरम तो हो रहे हाँ। वा क्यां खातर गेर राखी आड़े, और उस तेरा ससुरा ने भी ले जा, ठा ले जा उस बुढ़ड़े ने भी। अरे मैं तो ले जाऊं मैं तो। एक बार जो नू कह दे ना बेटा मन्ने आड़े तै ले चाल, नरक में दे, तो मैं एक मिनट भी कोन छोड़ूं। नरक, नरक तो थमने बना राख्या सै, नरक कोनी मेरा घर ए, ठीक सै? के तो थमने बना राख्या है अर के तेरा सुसरा ने बुढ़ाकड़ ने बना राख्या है। ठीक सै, देख ये जोड़े हाथ, तेरा घर संभाल ले, वो तेरा लोग रोंदा होगा। मैं तो मेरे घर में ही रहूं सूं, थारे की ढाल झक झक कोनी हांडूं ना। ले तीसरे दिन झोला ठा के भोकड़े हांड ना बेटा, गाम वाले सुनने लाग रहे हैं। हाँ। ले अब, खा ली रोटी। हाँ बाबू, के नुए खा ली, 10 बै कही है जब तू रोटी खावे, टाइम ते रोटी खा लिया कर, हालत जमा खराब होंदी आवे थारी। देख लो ना, दवाई टाइम पे लियो। ये दवाई भी टाइम पे लेऊं हूँ और रोटी भी टाइम पे खाऊं। छोरा रहा संभाल करण ने और बहू संभालण लाग रही। बाबू, मैं नू थोड़ी कहूँ हूँ, भाई ना संभालदा, भाभी ना संभालदी, सारे संभाले सै, फिर हम खुद ना मानते इनकी। मैं बताऊँ प्रियंका, मैं तो चले जाऊँ काम पे, ते भाभी इतनी सेवा करे बाबू की। भाई, मन्ने बेरा सै, मैं तो खुद ही कहण लाग रही सूं। और दवाई पानी की टेमो टेम बूझण लाग रही हूँ, लेकिन दवाई भी टाइम पे देऊँ है, ठीक। ये भाई यो सांस वाला रोग लग गया, मेरे के बस का सै यो? तो बाबू, तू काम धंधा ना करया कर, आराम कर लिया कर, इतनी बारी कह ली तेरे ती, पर ना, धूल में तन्ने जाणा ही जाणा। या ना कहो प्रियंका, काम की तो कहो ही ना। इतनो समझाऊं, इतनो समझाऊं बाबू, इब या उम्र काम करण की है, लेकिन बाबू के दिमाग में कोनी आवे। अर नू बेरो की सांस की बीमारी लाग रही है। गलती इनकी भी कोन्या, आपां वो कर रहे हाँ। इन्ने खेत कमाए ओड़्या है, कोन्या डट्या जांदा। हाँ। अपने बरग्यां करके तो होण लाग गई, अपने ते फालतू तो ये भी काम करते हैं। तो बेबे, इब तो काम लाग रहा, इब काम की बाबू ने के जरूरी है? दाम दोनों राहुल लाग रहे हो, मैं लाग रही हूँ, ये तो आराम करने का दिन है बेबे, काम करने का दिन थोड़ी है ये। भाई, के बताऊं, मैंने तो नरा समझा दिया, बाबू घणा बीमार हो गया तो मुश्किल हो जाएगी। अब बीमार ने सांस की बीमारी कोनी बेबे, ये भी तो बीमारी है। अरे तो ये घरां बैठ जाऊं के, खाट पकड़ ल्यूं के, थम नू चाहो के मैं खाट पे पड़्या रहूं? ना बाबू, नू ना कहते हम, तू घरां बैठ जा, तड़के सांझ हांड आया कर। अड़ोस पड़ोस में देख, बैठक में इतने बैठे रहे बूढ़े, उन धोरे जा आ, हुक्का पी आवे, ताश खेल ले को आण। ए बेबे, वो सारा दिन है ना लुगाई चुगली करदी देख्या करदे, हम तो आदमी चुगली करण लागे। पहले फलाणे का छोरा लाग गया, हैं, फलाणे की बहू के गेले न्यू हो रहा सै, और वो फलाणिया जम्मा ही डूब गया। उसका मरने के बाद में उनका घर खत्म हो गया। ये चर्चे चाल रहे सैं, आदमी बैठने का भी टाइम कोनी रह रहा। तो बाबू, उन धोरे भी बैठण की टाल कर दे, अपना खेत लगे ना, एक गेड़ा ऊं मारया कर, काम ना करया कर। ठीक। खेत में जावे, ठाली रहनी आदमी दिखे इतनी हो। तो भाई चौपाल के नीचे ना सारा देश ताश खेले, कोई किमे कह जाओ, थमने मतलब है कि थमने थारा टाइम पास करनो है। कोनी ताश खेले जा मेरे पे, अर ना बै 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 करी जा। मैं तन्ने बेरा सदा एकला रह हूँ, अपना काम तै मतलब रखा है, ना मन्ने ये सांग आच्छे लागे। बाबू, एकला रहण ते टेंशन बन जा बंदा के। क्या के विचार चाले जा हैं? किमे विचार को चाले ने, टेंशन उसके रहा करे, जिसने घर में कलह होंदी हो, जिसने टाइम पर टूक ना मिलता हो। मेरे बालक सेवा करण लाग रहे, अच्छे कामयाब हो रहे हैं। न्यू बता, मन्ने क्यों, मेरे टेंशन साले की लागे सै, मन्ने क्यों कहोगे टेंशन किमे? ओहो बाबू, जरूरी थोड़े है उसे माणस का हो। टेंशन करे किसके हो, ये तो बुद्धि फिरनी होवे है, करे कड़ै का दिमाग कड़ै पहुंच जा है। तो बाबू, हम ही कोई थमने गलत कहां के? मैं के नू कहूं बेटा गलत कहो, पर थाम ही मन्ने कहने क्यों लाग रहे हो? कहने नू लाग रहे बाबू, सारी उम्र कमायो, ठीक सै, अर न्यू देखे कोन जा। भाई, देखना तो पड़ेगा, सारी उम्र कमाया हूं मैं, तो न्यू समझ ले, इबी मैं तो जब तक जीऊंगा ना, काम करूंगा, मेरा काम कोन छूटे। बस। बाबू, एक बै कुहा ले, चाहे 100 बै कुहा ले, आज के बाद काम का हाथ ना लाओगे, ठीक सै नी? हमने बाबू चाहिए है इबे, थारे तै न्यू हो री सै, बालक ब्याह थे दिए, और थम राम कहन पैर कर ल्यो। ना भाई, देख, उसका बुलावा होगा ना, जिस तो कोई कोन रोक सके, जाना पड़ेगा। बाबू, वो तो हमने भी बेरा सै, उसके आगे किसकी चाली सै? फिर अपनी तो बाणी बजावां हां ना आपां सारे। हाँ, तो करो। उरे तो बच ल्यां, उरे तो बच ल्यां। तो बेटी बचदे हांडां हां, और कै दिन बचांगे, जिस दिन उसका बुलावा होगा ना, उस दिन चाहे सात ताळा भीतर रोक दियो, जाना सै तो जाना ही सै। बाबू। जिस तरह तेरी माँ चली गई। एक बात बताऊं के? हाँ। थम या बात तो कह दी, बात है ठीक है, उसको बुलावा होगा ना, कोई कोन रोके, माँ चली गई। हाँ। माँ चली गई बाबू, उसी कमी को एहसास हमने भी रो है। अर थम या बात बार बार कहो ना, भीतर में जाई कितनी लागे, इस बात को थमने कोन बेरो, हाँ। हमने बेरो है। भाई। बुलाओ आओगे जी चला जियो, पहले तो बोल बोल के नू तकलीफ ना दो। बाबू, चलो बेटा, गलती। इतनी बै कह रखी, ना जिक्र करया करो। ए, कोनी करूँ मैं जिक्र। हाँ भाई, कई बार के हो सै कि भाई तेरी माँ भी याद आ जाए, हैं? तो वो तो और न्यू कहा करें बुढ़ापा में अगर दोनों साथ हो ना, तो बोल बतला के टाइम पास हो जाए। इब मैं भी आड़े एकला पड़ जाऊं, जिद कोनी निचला बैठ्या जा, जिद मन्ने काम करणा पड़े ना, मैं क्यां नै काम का हाथ लगा। सारी समझां बाबू, सारी समझां, लेकिन है ना, जिस टाबरां के बाप के सिर पर हाथ हो ना बाप को, वो अलग ही बात है बाबू, कितनी जिम्मेवारी हो जाए उसकी, कोई टेंशन कोनी हो बालकां नै। बेबे सवेरे जाओ ना, शाम नै 8 बजे, 9 बजे, 10 बजे, न्यू टेंशन कोनी कि घर में बाप बैठे हो ना, इतना जमा फ्री है। तो भाई, वाए तो बात हम कहण लाग रहे सां, बूढ़ा ठहरे चाहे काम ना करो, कम तै कम कुआड़ तो खुले रह जाएं घर के। हाँ, हाँ। यही तो मैं कहूँ बेबे, और मैं कि अच्छा। बाबू के बेरा ना कौन सी बूत में बड़ रही आजकल। हाँ बेटा, न्यू बता तो, इब कै दिन की छुट्टी और रहगी तेरी? छुट्टी तो मेरी 2-3 दिन की रही है बाबू। 2-3 दिन की? ठीक सै बेटा, 2-3 दिन है ना, तू भी एक बार खेत में जाइए और तड़कै नै दोनों कट्ठे चाल पड़ांगे। के करण लाग रही सै यो? हैं? या टींगरी आके बैठी, इस पै करवाणा काम है? ले र जिदे रसोई में बड़ जा आके नै, नौकरानी लाग रही तू इनकी। के करूं, के करूं, तू न्यू बता, जाणे का नाम लेवै या? किम्मे ना करिए, तू न्यू ए हाथ पै हाथ धरी बैठी रहिए, और मन्नै भी ना बोलण दिए किम्मे भी। ठीक सै, या सिर के ऊपर बैठ जाएगी, इसका बाप तो बैठा ही था, इससे नै कोनी भुगत्या जांदा थानै, अर यो और आ गया। अच्छा, खुद तो डरै है, मेरा लोग मन्नै न्यू मार देगा, मेरा लोग मन्नै न्यू काट देगा, मेरा लोग मेरा न्यू कर देगा, न्यू कर देगा। और फिर आपे न्यू कहै कि घर में दुखी हो रही हूं मैं। या तो लोग का डर देख ले, या न्यू देख ले कि मैं घर में दुखी होण लाग रही हूँ। मैं तेरी डरती कोनी बोली इब लग, मैं कहा छोड़, कदे इन दोनों का घर बर्बाद ना हो जा मेरे वजह तै, लेकिन मैं तो कद के धक्के मार के काढ दूं इसनै। मैं कोनी डरदी किसे तै भी, मैं तो जिद डरया करदी, वो मेरी बातां में रहा करता। इब वो मेरै सर चढ़ के बोलै सै, और एक भी बात नहीं मानता, जितनी कहूँ ना उतना आगा चालण लग रहा सै। मंजू, एक तो ना या नीची आवाज कर ले, उन्नै सुण लिया ना तो तेरै तो मारा मारैगा, गेल में मन्नै भी पिटेगा। न्यू किस तरह पिटेगा? फिर तो वो ही रहेगा, हम तो किम्मे सां ए कोनी फेर। ए, ठीक सै, इस कर ले गुस्से नै शांत। क्या था अपना? आजा मनोज। मैं बाजार में जाके आऊँ, एक बार थोड़ा सामान ल्याणा मन्नै। के सामान ल्याओगी सा? ए, जाण दे नै। वो काम मेरा है, मैंने सिर्फ इतनी बताई है, मैं बाजार में जाके आऊँ। ए, जा बेबे। कदे आड़ै हांडो टोंदी। ना, हमने क्यां नै टोणी सै, जा नै। थारी आदत खराब सै, कदे म्हारी चुगली ना कर दियो किते। आदत खराब तो तेरी सै, मुंह उठा अर आड़ै आके बैठ जावै। म्हारी कोन्या, हम ही तो बुलावां ना घर आले, तो भी ना जावां। ना तो मैं तेरे पै कुछ लेके जाती, ठीक सै ना? ओहो, 2 दिन आई हुई नै नहीं होए, और मार्केट वास्ते पैर तेरा एकदम निकल पड़या, हैं? अपने बाप की कमाई। ए बस, बाप की कमाई, बाप की कमाई, तेरा बाप कोनी कमांदा किम्मे? थारे गेल माथा ना मारणा, तो चल। नहीं। ए, उस तेरे बाप नै गेली ले जा नै। मैं तब तक खा लिए जुड़ जुड़ के। जाइए, हमनै क्या मतलब? यो इसका बाप तो आड़ै था छाती फूकण नै, या आ बैठी तलाकण घोड़े की। अच्छा, तन्नै लागै है के या निकल जाएगी इस घर तै? मन्नै तो लागै इसकी एक हाथ की जुबान लग रही है, ठीक है? या तो वो बुड्ढे का किम्मे ना किम्मे जुगाड़ करना पड़ेगा। बस, तू न्यू ए फड़फड़ाई जाइए और ये उठ जाएंगे आराम तै। उड़ण तो मैं भी ना दूं, पक्की बाटां की हूँ। सुणै के? हाँ, बोल। मैं खेत में जाऊं और रोटी ले आइए। रोटी खाए जाइयो ना, उरै आके नै, उड़ै भाजूंगी गर्मी का मैं, फिर घर आला काम रह जाएगा सारा। उड़ै रामफल भी लाग रही है, पाणी लगवाऊंगा, मन्नै पाणी थोड़ी लगाणा आवै। उसकी रोटी कोनी ल्याणी के? अच्छा, उसकी भी रोटी लेके आणी पड़ेगी के? के बात, इतनी अगन हो? हाँ, इतना जोर क्या था वह? जोर के, घर आला ए काम तै फुर्सत कोनी मिलै। इब इतनी दूर जाऊंगी भाजी भाजी, मैं न्यू सोचूं थी आड़ै आके खा जाता ताती। 3 दिन की छुट्टी हो रही है, आके मैं खेत में काम करवा दूंगा। आज रोटियां की कही है, इतनो जोर आ गयो। अरे देख ना, मैं लोग तो लामणी करे, वे भी तो रोज लेके जावे है। कोई बात कोनी, वा तो मैं न्यू सोचूं थी गरम गरम खा ले, उड़ै ती जाऊंगी ना, सीळी हो जाएगी। इमे सीळी कोनी होवे, आज ये बार आएगी जैसी, ठीक सै? ठीक सै। और रामफल नै भूख लग गया जल्दी। अच्छा, ठीक है। ठीक है, जाऊं मैं। आ देख, काम काम में बड़ा बिजी रह जा, ले ये रोटी। अच्छा, बस इननै यो ही है, खाण नै दे दो, पीण नै दे दो, बस इनका काम हो जा पूरा। सरपंच भी कती काम का नहीं है, मेन गाल सै गाम की, या पक्की कोनी करवांदा। रविंद्र। और राकेश, क्या हाल है भाई? क्या हाल है? मेरा तो ठीक सै, तेरे बाप का माड़ा हाल सै भाई। बाप का? हाँ, कई बाप सैं तेरे, एक ए तो सै। भाई, वो बात तो मैं समझ गया रविंद्र, ये तू न्यू किस तरह बोल रहा है यार? तू के सोचै है, तेरा बाप खाट पे बैठे रोटी खाण लाग रहा है, हैं? तू पूरी सेवा करण लाग रहा है उसकी? भाई, बहम सै तेरा यो। भाई, किसी बात करे यार, बाप की तो हमें खूब सेवा करां। अरे, तू तो करे सेवा, जिब तू घर तै बाहर लिकड़ जा है, फेर के होण लाग रहा है, तन्नै इस बात का आभास भी सै के? यार, सेवा टाबर करे रविंद्र भाई। सवेरे शाम नै बूझूं बाप नै, भाई बाप ठीक सो के? हाँ ना। झूठे मन तै कह है मैं ठीक सूं, सच्ची ठीक ना होंदा वो, समझ गया ना? भाई रविंद्र, तू न्यू आड़ा टेढ़ा ना लगावै, जो बात है ना, वा साफ साफ बता मन्नै, के कहणा चाहवै है? भाई, मन्नै बतांदे भी शर्मावै है, अर बेरा कोनी तेरे तसल्ली होगी कि ना होगी इस बात की। तन्नै तेरा छोटला भाई राहुल, वो तो बाहर भेज दिया विदेश में नौकरी करण खातर, अर घर में तेरे बाप की जो हालत हो रही है, तन्नै खुद नै ना बेरा। भाई रविंद्र, तू के बोलण लाग रह्या है यार? तन्नै एक बात को बेरो है, हमें म्हारे बाप की कितनी सेवा करां? खूब बेरा है मन्नै, मन्नै के, पूरे गाम नै बेरा पट रहा है इब कि थारे सै बहू कती बिरान माटी कर राखी है तेरे बाप की। कासण मंजवाओ सै, झाड़ू पोछा करवाओ सै भाई। रविंद्र, कोई इसी बात तो कह यार, जो आदमी के जच जा। भाई, सच्ची बोलण लग रहा हूँ मैं। मैं आंख्यां देख्या है, एक दो बार तो हाथ भी ठा दिया। रविंद्र, न्यू भी तू के कहण लाग रह्या है? तड़कै कोई बात में घाट बात पागी ना, तो तू विचार देख लिए। भाई, भरी पंचायत में है ना, मुंह पे जूता मारिए तेरे काढ के, जे मैं झूठ बोलता हूँ तो। मैं जो कहण लग रहा हूँ, कती सच्ची बात कहण लग रहा हूँ। अर मैं तो न्यू कहूँ रे, किस्मत आले हों जिसनै माँ बाप मिले हैं। अर देख, भगवान नै तेरे माँ तो छोड़ी कोनी, बाप सै, कम तै कम इसका तो ख्याल राख ल्यो ताम रे। रविंद्र, अगर या बात सै ना, तो इस बात को मैं आज ही बेरो पाड़ूं। बेरा पाड़ेगा? हाँ। तू बूझेगा, कोई न्यू कहेगा के भाई, मैं न्यू करां तेरे बाप के लिए? भाई, जांदे लाठी ठा अर बच जा, बच मार। बूझण का अर बेरा पाड़ण का भाई घणा ए तरीका होवै। चलो भाई, ठीक सै। तू तेरे तरीके आजमा लिए। लेकिन एक बात ध्यान राखिए। हाँ। अगर या बात झूठी पागी, तो फिर मेरे तै बुरो कोई ना जाणिए। भाई, देखे जा ना तो थारे घरां तेरी बहू अर राहुल आली बहू, उसतै बुरा कोई ना है। फिर कोई ना, मन्नै तो बेरा है, जो सच सच है, वा मैं तेरे आगे बताई सै। मन्नै के डर होता, सच नै है ना कदे भय नहीं हुआ करदा। चलो कोई ना भाई रविंद्र। हाँ। ठीक सै। अर सब तै पहले है ना, ईब चल जा तू घरां, तन्नै इब्बे दिख जाएगा किमे न किमे इसा। तू तो बाहर जा रहा है, वो नहीं सोचो जो खेत में गया, शाम नै आवैगा। हाँ। अर तेरे आंखी देखणा है, तो जाके देख एक बार। ठीक सै, मैं भी जाऊँ तो। हाँ। रविंद्र, तन्नै बता तो दी, इसके यकीन भी ना हो रहा, फिर भी आज इसके यकीन हो जा, देख लेगा जी बाकी। अर तन्नै अच्छा ए काम करया है, एक बूढ़ा आदमी की इज्जत हो जाएगी, सेवा हो जाएगी। क्या तरीका है तेरा यो, हैं? ओए। क्या तरीका है तेरा यो? क्या हो गया? क्या हो गया? क्या हो गया? नहीं, नहीं, नहीं। न्यू बता। घर में कलेश करवाण लग रहा है, सिखा सिखा के, सिखा सिखा के। मन्नै के कलेश करवाया? किसने कहा था तुझे अपनी छोरी उरै बुलाण को? हैं? नौकर लगा रखे हैं हम। बेटी, मन्नै थोड़ी बुलाई है। और तो छोरी का घर सै। बिना बुलाई ना आयो। और बाहर का यो सांग सै थारा। बेटी, तो मन्नै कोनी। और शरीफ, शरीफ, शरीफ। ना, किसने कहा था तुझे इतना भलड़ा बनने को? हैं? तू जेठ जी के आगे भी अपनी अच्छाई दिखावे है, जब हम तेरे पे अत्याचार करण लाग रहे हैं, हैं? रोटी खावेगा बैठ के उनके हाथ तै। ना रजनी, इसने तो एक ए दिमाग में सोच राखी है कि ये घर तै लिकड़ जावे। जिदे तो उसने बिठा बिठा के सिखाई जा सै, हम ना लिकड़ां, लिकड़ेगा तू। हाय बेटियों, ये मन्नै थारा के बुरा कर दिया? ये मारो भी क्यों हो? अर मन्नै कोई कोनी बुलाया, अर मैं क्यों चाहूंगा कि मेरे बालक का घर उजड़े? फिर तेरे लिए चालण कोन द्यां हमें। हाँ। और तो खड़ा हो, खड़ा हो, और तो खड़ा हो ले, खड़ा। ए भगवान। कितना, कितना, कितना तो बोल। खड़ा हो। रजनी, बतेरे अत्याचार कर लिए तन्नै। मैं न्यूए मौका देखूं था, अक थम ना कट्ठे होगे। ना, बाबू नै उठावां थे। उठावां थे वो लाठी। वो तो मन्नै बेरा सै, बाबू नै उठाओ थे। ना, ना। अक थम धरती पर तै उठाओ थे। ना, ना, ननदोई, वो लाठी समेत गिर गया था नीचे तो। देख, मैं तेरे से बात नहीं करना चाहता, परां नै हो ले। बस। की बात होगी? ये बात होगी। ना, किमे बात कोनी। बाबू आड़े बैठा था, अर ठाण लागे जिद हाथ में छूट गया, नीचे पड़ गया एकदम तै। बाबू झूठ है। अरे बाबू झूठ है। थम बाबू तै पूछ लो ना। हाँ, मैं पूछ लूंगा। और पूछने की जरूरत कैसे है? मैं आंख्यां देखण आ रहा हूँ, आड़े खड़ा था गेट पे, लद्दाख ना जा रहा था। बात बता। बात के बताऊं बेटा? बाबू, मैं बाहर नै सुन के आया हूँ, बात सवा बात बता। बात वा है बेटा, जो सुन के आया। बात मैं बताऊंगा, यो कोनी बतावै। इस घर में इस पर अत्याचार होण लाग रहे सै। के करो थम? के बोलण लाग रहे हम? दो बेटे हो और उसकी नू बिरान बाटी, बर्तन, बुहारी, लत्ते और रोटी, सारा काम यो करे सै। के करे तुम? आमीन, अपणे घर नै संभाल ले जाके, म्हारे घर में आग ना लगावे। चुप हो जा। इननै तो संभाल राख्या सै। के कहो रे? अमीन जी, के कहण लाग रही? मन्नै कोनी बेरा यो क्यों कहा है। सच्ची, बाबू नै पूछ ले, बाबू बता दियो। सच्ची बता। बता। मैं कुछ ना कहंदी। बतावै के? बताओ भाई, कोनी। ये कोन्या बतावै, ले मैं बताऊंगी। हाँ, एक मिनट, डट। ये बताओगी भाई, बता। ठीक कहा तो, के गलत कहा? यो तो था बोझ, अर या और आण पड़ी आड़ै। म्हारे पे कोनी भुगते जावैं ये। बाबू, सब तै बड़ा गुनहगार तू। हाँ, मैं हूँ बेटा, मैं गुनहगार हूँ, क्योंकि मैं बाप जो ठहरया, क्योंकि बाप चाहवै उसके बेटे का घर बस्या रहवै। मेरा बुढ़ापा में सहारा कुण था? अब बेटा ये चाहवै कि बुढ़ापा में बाप की खराब माटी हुई रहे। बेटा नै थोड़ी बेरा पट्या था। चाचा, मैं हर बार देखूं, रोज देखूं, ये चाची इन दोनों की दोनों मेरे दादा कै रोज मारी जावै, बारे भी कढवावै है, कासण भी धुवावै है, कपड़े भी धुवावै है। तो फिर के करे? इन्नै इतने साल हो गए, आज तक जमीन का किला एक भी म्हारे नाम कोनी करया। यो मकान भी इसे के नाम है, हम फुद्दू सां उरै। तो जमीन के खातर था मैं इसके चुप हो जाओ, चुप है। जमीन यो छाती पे कोनी ले जा। बस क्यों चुप हो जा? तनख्वाह मिला आपकी बेटी नै दे दे, हमनै 1 रुपया भी ना देवै। जाम राखी है। फिर हम क्या और किसे तारियां? राकेश, चूड़ी पहर ले, लुगाई तेरै स्यामी बोलण लाग रही है। ठीक हो जा। जब या इतनी फालतू बोल जे ना, मैं खाल तार लेऊं। लुगाई स्यामी बोलण लाग रही है। पर हमनै म्हारी बेटी के संस्कार कोनी दिए जी कि म्हारी बेटी स्यामी बोले। पर मैं भी सोचूं था, ले कदे न कदे ना अक्कल आ जाएगी। पर क्या नै? पिताजी, इन्नै अक्कल ना आवै, इन्नै भूख, पैसा, जमीन, यो लोभ सै। आए। तो ले जा ना इसनै अपणे घर नै। हाँ, तो ले जाऊंगा। तो ले जा ना। अरे छोड़ा कौन है बे? यो तो जिस दिन आड़ै घर नै बड़्या था ना, जिद्दे मन्नै बता दी थी, यो घर का नाश करवा। यो, नाश यो नहीं, नाश तो हम कर रही हो। ये पड़ोसी बताण लग गया, बाबू बताण लग गयो, यो 70 साल को आदमी झूठ बोलै है। हाँ। जेठ जी, पड़ोसी तो हमेशा आग लगांदे आए हैं, ठीक है? कदे पड़ोसियों नै किसी का घर कोनी बसाया। बाबू भी आग लगावै। बेटा, आग को लगांदे, देखा वो बताण लाग रहे हो मैं तो। ओ बेटा, ये जमीन है ना, इन दोनों का नाम करवा दे। के करण लाग रहे हो? ना बेटा, ये आड़ै रह लेंगे। जाओ। कै किल्ले हैं थारे? 6 किल्ले हैं बेटा। 6 किल्ले हैं। राकेश, एक काम कर, बाबू तो यो काम ना करे, लेकिन मैं करूँ हूँ। यो घर और वे 6 किल्ले मैं अनाथ आश्रम में लिखवाऊं सूं। अनाथ आश्रम में? याद रख लियो। चुप। क्यों? अनाथ आश्रम में कहते हैं? बस। मैं जी आपकी बात से सहमत हूँ, बिल्कुल। और बाबू नै मैं मेरे घर नै लेके जाऊं सूं। देख लियो। मेरे में इतनी हिम्मत है, मैं पाल लूंगा। सारी इसकी चाल है। चुप हो जाओ, चाल थारी है या? बाबू, चल। चल। डटो जी, बाबू नै मैं कड़े कोनी जाण दूं। मैं कड़े कोनी जाण दूं बाबू नै। कड़े कोनी जाण दे, और जाओगे ना तो म्हारा जमीन नाम करवा। जाओगे ना, हम ही जाओगे। देख ले, जमीन का नाम ले ला रहे कि जाओ तो मेरा जमीन नाम करवा के जाइयो। बाबू। मंजू, मैं हद पार हो ली है। के हद? ना हो, मैं भूल जाऊं, तू मेरी सालेली है, मैं तेरी घेटी बोच दूं। के हद पार हो ली? के हद पार हो ली? हैं? हमने कह दिया, हमने जमीन चाहिए तो चाहिए। तो या जमीन तो हमने ना मिल्या करती। आप? बेटा। राहुल। के बात, क्यूकर कट्ठे हो रहे हो? हैं? इकट्ठा। ठीक सै। इकट्ठे होने वाले काम। राहुल, टेम पै आ गया तू भी। भाई, बहुत सही टाइम पे आयो आप। बहुत सही टाइम पे। जम्मा सही टाइम पे, बाबू। बस। रोण क्यां तै लाग रहा है बाबू? हैं? भाई, जिसका बात बताओ हमने, के बात सै? मैं बताऊंगा राहुल, जिस लाठी के सहारे यो चल्या करता ना, आज वा लाठी इसके ऊपर पड़न लाग रही थी। ये दोनों बहू इसके मारण लाग रही थी। नहीं। मारण लाग रही थी। राहुल, मैंने ऐसा कुछ नहीं करा, सुन नहीं रहे। जान तै मार दूंगा तन्ने मैं। तन्ने पता है कितनी मुश्किल से पाल्या हूँ मैं, हैं? मैंने ऐसा कुछ नहीं करा। सारी की सारी प्लानिंग जीजी की थी। ये फिर नुए झूठ बोलने लाग रहे हैं, हैं? नुए झूठ बोलने लाग रहे के? ना। राहुल, छोड़ दे। बोलो ना जी। इस लुगाई ने ना जिंदी कोन छोड़ूं मैं। मेरा दम घुटे है, छोड़ दे। बड़े काम कर रहा है तू। सुन। बता दी तेरे तै, खबरदार सै, मेरा बाबू का लखागी तो। इनको समाधान है ना। अरे बाबू, लखाण दूं मैं। इनको मैं रोज फोन करया करता तेरे धोरै। तन्नै मेरे ते एक दिन भी कोनी बताई कि घर में के चल रहा है, के नहीं। के बताऊं बेटा? किस मुंह तै बतावां ये? किस मुंह तै बताऊं? जिस बाप नै उठती अर बैठदी डोगा डंडा दिखदा हो ना। बाबू, यो तो फोन करे के तो राहुल भाई, मैं डेली बूझे के तो सुबह शाम नै कन्ने बैठ के बाबू बात की है। कोई बात बाबू, कमी तो ना है। बाबू ने तो अपना फर्ज निभा दिया, ये मैं फर्ज निभाऊंगा। मेरी बात सुन, इब्बे ना इस घर तै लिकड़ ले। ना, ना, ये तो बता दिए वैसे। स्याणा, मैं कड़ै जाऊंगी और किसके सहारा रहूंगी? मन्नै नहीं जाणा किते भी। अच्छा, किते कोन जाणा तन्नै? भाई। तेरे तो बता दिए मन्नै। ना स्याणा। मन्नै इसी लुगाई की जरूरत ना है। बाबू, एक बात तो इस गंदी जबान तै ना बाबू ना कहवै। ना स्याणा, स्याणा, मन्नै माफ कर दे। के माफ कर दूं? मेरे पर गलती होगी स्याणा। बात सुने। मैं आगे तै ऐसी कोई गलती ना करूं। राहुल। स्याणा। मेरे पायां में ना। मेरी बात सुन, इन्हें माफ करो और चाहे ना करो, वा थारी मर्जी सै, लेकिन बाबू नै मैं लेके जाऊं। आमीन जी, गाम में म्हारी पहला ही बेइज्जती हो ली, इब और बेइज्जती कोनी होण द्यो। मेरी बात सुन, इस घर तै लिकड़ ले, आच्छी चाहो तो। ना, ना स्याणा, मैं कड़ै जाऊंगी, किसके सहारा लागूंगी जाके? मन्नै माफ कर दे बाबू, मन्नै माफ कर दे, मेरे पर गलती होगी। आगे तै ऐसा कोई भी काम ना करूं जिससे तमनै तकलीफ हो। ये झूठे आंसू नै ना स्याणा। दिखाओ ना, बता दी तेरे ते। ना। खबरदार सै। स्याणा, मैं तेरे पाँव पड़ूं, मन्नै माफ कर दे। बाबू। बाबू। देख, मैं घणा बोल गया हूँ ना मैं। ना बेटा। माफी चाहूंगा। अर स्याणी, इनके सूट आपां नै कोनी चाहिए। चल, पारणै गाड़ी खड़ी, बैठ ले। ओ स्याणा, नणदोई जी। बस, थारी मेरी राम राम। बाबू जीवै है, इतना आवां सां, आगे म्हारी बाट ना देखियो, अब थारी नणद इस घर में पैर भी टेकेगी। चल। बाबू। आमीन जी। राहुल हट, ये संभाल लेगा, समझदार सै। भाई, अरे वो भी समझदार है। तेरे भरोसे बाबू नै छोड़ा हाँ। कोई बात कोनी, मैं मेरा गैली लेके जाऊंगा बाबू नै और भाई नै। मन्नै भी लेके जा लियो, मैं इब दोबारा कोई इस घर का लगाऊंगा ताला, समझ गई? ना, स्याणा। भाई, खड़्या खड़्या के देखण लाग रहा है, हैं? मैं तो इस लुगाई नै राखूं कोनी इस घर में। तू बता, तू के चाहवै है? मैं भी कोनी रखूं भाई। ना स्याणा, स्याणा नहीं। ना स्याणा, मैं कड़ै जाऊंगी? पकड़ उसका। किसके सहारा लागूंगी जाके, स्याणा नहीं। बापू। अरे, के करे थमने? ठीक करे बाबू, जो भी करे हो। अरे, मन्नै सारी उम्र काट दी थारा घर बसाण खातर, अर आखिरी में थमने वो काम कर दिया। हाँ बाबू, इज्जत तै प्यारो घर कोनी। गाम में हमनै कोई बोलण कोनी दे। थारो बाप का सम्मान जाए, भारी काढे। अरे तो कै साल का था मैं, कै साल और काट दूं? बाबू। 1 साल, 2 साल, अरे मरे पाछे मेरा आपे पेंडा छूट जा। या बात मायने कोनी होवे, ठीक सै। एक औलाद के लिए बाबू कितना मायने होवे, वा बात सोची के थमने? ठीक सै बेटा, जो तमने अच्छा लगे, फिर भी न्यू कहूँ बेटा, देख, गलती हो जाया करे, बुला ले उन्हें अपना घर। बाबू, या गलती कोनी थी। बाबू, इब भी तू माफ करण लाग रहा उनने। बेटा। क्यों पत्थर दिल बन रहा तू, हैं? पत्थर दिल कोनी। बस बाबू, तेरी घणे दिन मान ली मन्ने, पर इब जो हम कहांगे ना दोनों भाई, वो तो हमने माननी पड़ेगी। और मेरे गैली चल भाई, चल ताला लगा इस घर के। तेरी बहुत मान ली बाबू, बहुत मानी है। अर तू झूठ बोल बोल के मनाई है। इब आगे तेरी जम्मा भी झूठ कोनी चले। चल भाई, ताला मार के ना, फिर चलांगे। ठीक है चाचा। ठीक है बेटा। ठीक सै बेटा।